राम राम सा। आज आपने कहानी सुणाऊं, जाट री लड़की और राजा रो लड़को, उसकी प्रेम कहानी सुणाऊं। एक जाट री लड़की, जाट री लड़की काई के फोटा थापती। आगे काई के जाटां ने भैंसियां और गायां और घणी राखता। तो बा जाट री लड़की काई मतलब तिल हा, तिल खोळा में ले लिया, एर फोटा थापे बैठी बैठी। आगे काई फोटा थापता नी, थापड़ी थापता। अबे तो थापे तो अबे है, पण अबे मतलब कम थापे, और आगे काई के शौक ज्यादा हो, ज्यादा पिंडां रा देवता और ज्यादा थापड़ी थापता। तो बा जाट री लड़की बैठी बैठी फोटा थापे, फोटा थापे और वे तिल दाणा है जको मुंडा में खावे और बैठी बैठी फोटा थापे। तो बी टेम रा काई के एक राजा रो कंवर है जको घोड़े चढ़ियोड़ो रस्ते रस्ते आवे। रस्ते रस्ते राजा रो कंवर आयो तो राजा रो कंवर बीने सवाल पूछ्यो बी लड़की ने, मतलब हवा तो पूछ्यो कोनी भाई के फोटा थापण आली, तिल चाबण आली और रस्तो कठीने जाई। वो पूछ्यो उल्टो सवाल के फोटा चाबण आली, तिल थापण आली और रस्तो कठीने जाई के। तो वो जाट री लड़की ने रस्तो पूछ्यो, जण बा जाट री लड़की कियो के घोड़ा ने माथे बिठाणियो ना, ओ घोड़ो रस्तो के सीधो ही आगले गांव में जाए के। तो बी टेम रा काई के वो राजा रो कंवर हो सा, राजा रो कंवर हो जो बीने गुस्सो आयो के मन्ने यूं कीकर कह दियो, मैं घोड़ा चढ़्योड़ो और मन्ने कह के घोड़ा ने माथे चढ़्योड़ो के, मन्ने पाछो ओरडो कीकर दे दियो के। तो वो राजा रो कंवर बी लड़की ने कियो के तू मन्ने समझ्यो काई है के मैं राजा रो कंवर हूँ के, मन्ने तू उल्टो कहन जवाब दियो। तो वा जाट री लड़की कियो के मैं ही जाट री बेटी हूँ के तू मन्ने उल्टो कहन सवाल पूछ्यो। तो वो राजा रो कंवर कियो के मैं नी थने थारे मायने एड़ी कर छोड़ूं, थने नहीं तो परणीजोड़ी रहूं दूं, नहीं थने कंवारी राखूं के, थने आधी कुल्लर करन अधबली कर छोड़ूं के। तो मने तू राजा रो के बेटो मत कहीजे। तो बा जाट री लड़की कियो थारी ज औलाद र थारा खुद रा बेटा कनूं मैं हाथ जूत नहीं ठोकूं नी, तो तू मने के जाट री लड़की मत कहीजे। तो आ बी टाइम रा वो राजा रो लड़को है जको बे इन्ने जाट री लड़की ने कह वो रस्ते रस्ते निकल गो। वा राजा रो लड़को आपरे गढ़ में जाए, रिसाणो कर, मेलां रे मायने रे पूगा सा खूंटी खांचन। तो राजो राणी ननु ने निंग करिया के भाई हाली बालदी हेंग फिरे गिरे। कंवर साहब कठीने गया, नी तो दो दिन ये रोटी जीमन आवे। एर कठी फिरता गिरता ही कोन देखां के निजर तक ही कोन आया। तो बे हाली बालदियां ने पूछ्यो, तो बे हाली बालदियां ने निंग करियो ने के कियो मेलां रे मायने राजा कंवर साहब तो के रिसाणो करियोड़ा हुता है के क्यों, बात काई है, बात है जको तो पूछो। तो हाली बालदी गया तो बे कंवर साहब ने पूछ्यो, तो कंवर साहब कियो के राजा साहब ने केवो फलाना फलाना जाट री लड़की हूँ शादी कराओ तो रोटी जीमूं, नीतर मेल रे माथूं नीचो पड़न मैं तो मरूं के। तो राजो कियो भाई आ काई होच करियो, तो के जाट री लड़की ने काई परणीजी, थने तो कोई महारानी बणाए, कोई महारानी परणावां, कोई राजकंवरी परणावां, ओ काई होच करियो के? कियो नहीं, रोन मत रो, मने तो फलाना जाट री लड़की ज मने परणीजणो, परणीजो, परणावो तो, नीतर मैं तो मरूं के। कियो ठीक है भाई, परणावां, जावां, जाट कनूं लड़की मांगां, क्यों नहीं परणावां, के परणावां तने। वा बी टाइम रा राजा साहब है जको जाट रे घरे गया, जाट रे घरे गया, जाट री लड़की मांगी जाट कनूं, तो जाट कियो के आप तो राजा साहब हो, गांव रा राजा हो, थाने कोई राजकंवरी ब्याव करी कंवर, मैं तो जाट हाँ भाई, किसान हाँ, गरीब आदमी हाँ, म्हाणी लड़की थाने मेलां रे मायने ओपे काई के? के भाई म्हारे जको कंवर हठ ले लियो, हेर थने जको भाई थाणी लड़की म्हारा कंवर ने परणावणी पड़ी। तो जाट लाई मान गो। जाट कियो साई राजा साहब क्यों नहीं परणावां के भाई, जरूर परणाऊं के। वा बी टाइम रिश्तो आपरे पक्को कर लियो राजा साहब जाट। और राजा साहब है जको आपरा कंवर ने जाट रे घरे परणावण लेन गया। परणावण लेन गया तो बी जाट रे तो राजा रे तो मन में कुटलाई है कोनी, बी राजा रो कंवर हो नी, बी रे मन रे मायने कुटलाई। तो वो है जको आपरे यार दोस्तियां ने कियो के भाई मैं जाट री लड़की हूँ शादी करूं, दो फेरा लेऊं, तीन फेरा लेऊं, चौथो फेरो लेऊं बी टाइम मैं जो बेहोश रेन पड़ूला, नाटक करूला, बी टाइम रा थे मने उठायर हॉस्पिटल ने आगो ले जीजो के। मने जो इण लड़की ने पूरी परणीजणी कोनी के, मतलब अधबली करनी है के। तो बीरे राजा रा कंवर रा दोस्त हा जको बे लिया दियो, बाकी क्यों नी के, जको थे केवो जको म्हे आदेश में तैयार हां के। वा परणीजण आया चौरिया रे मांयने, महाराज बैठा अच्छी तरह पाटिया बोले और जाट री लड़की ने राजा रा कंवर ने परणावे। परणावे तो राजा रो कंवर तीन फेरा लिया, चौथोड़ा फेरा रे मांयने राजा रो कंवर जको नाटक कर परो न आडो पड़गो। आडो पड़ियो न के बे आपरे दोस्त नाटा कियो रे, कोई कियो छाती दुखण ढूकी, कोई कियो की रगो, कोई कियो की रियो, कोई कियो अरे भाई हार्ट अटैक आयगो, कोई कियो हॉस्पिटल ले जाओ, कोई कियो हटके ले जाओ के 5 मिनट रे मांयने कंवर साहब रे गेट की रगो के। वा बी टाइम रा वो गलजोड़ो खोल परो न बी राजा रा कंवर ने बे दोस्त लेन गया। तो बी टाइम कांई के बे बिरामण बा राजा रे कंवर री तलवार ही नी, बा बठी रहगी। बठी री तो बे महाराज जको उठन बीरे हूं डुकार वो जाट री लड़की कियो महाराज ने, कियो बिरामण ने, कियो महाराज जाओ कठे हो? कियो चार फेरा तो म्हारा लियोड़ा है। अर आ पड़ी है के खंडो, ई तलवार हाथे म्हारा हात फेरा पूरा करो के। वा बा बी तलवार हाथे जाट री लड़की आपरा फेरा पूरा कर दिया। पूरी परणीजगी, अधबदली री कोनी। वा बो राजा रो लड़को जको पाछो आयो ही कोनी। कियो बीरे तो मन में कुटलाई। वा सा बा जाट री लड़की जको दिन तो कांई के नी, बातां घणा ही बेगा निकले। तो बा जाट री लड़की बी जाट ने कियो के पिताजी, म्हारे ये जको मतलब घूमणा रो फिरणा रो मन करे, तो मैं घूमण ने जाऊं के। 4-6 महीना, 12 महीना आडा पड़गा। तो वो जाट कियो बेटा क्यों नी घूमण जावे के भाई थारे जरूर पइयां री व्यवस्था करूं, अर तने रुपया लाय देऊं, अर घूमण आ 4 दिन के। और जाट आपरा नु अने फिर गिर रुपयो टको लाय आपरी बेटी ने दे दिया। तो बा बेटी बी टेम रा कांई के बठूं निकली। बा निकली तो बी राजा रा कंवर रो पतो करियो कि वो की जगह है, की देश में है, की सिटी में रहे, की नगरी में रेवे के। तो के भाई ई नगरी में राजा रो कंवर रेवे के। बी नगरी में बा जाट री लड़की आपरे जार बढ़िया घर किराए ले लियो। घर किराए लेन आपरे बढ़िया गाय लीवी और गुजरी रो भेस करियो। गुजरी रो भेस कर गिर गाय लीवी बेटी, गाय देखी रे 8-10 किला दूध टकरो ही देवे। ए बेटी कोरी कोरी लाई पायरियां, कोरी कोरी पायरियां लाय जाटणी दही जमावे, गुजरी रो भेस करियोड़ी दही बेचे गांव रे मांयने, नगरी रे मांयने, पूरी में। दही तो भाई कांई के नी, बढ़िया दही रे, कुण कोन लेवे? हर कोई दही रे वास्ते तो बाहर दुनिया में कांई के दही, बढ़िया दही मिले और कोई पायरियां रो दही। वाह। बा गुजरी दही बेचती बेचती आपरे बीर मोयला में पाछी आई के वो राजा रो एक लड़को जकां रे दोस्त हो। राजा रे लड़का रो दोस्त है जको दही जीमियो बीरे कन गुजरी कन लेन, दही बीने इतो बढ़िया लागो टेस्ट, मतलब खाते ही जाओ। तो वो कियो के आपां भी राजा रे कंवर वास्ते के भाई अपणे दोस्त रे वास्ते थोड़ो दही लेन हालां के बीने टेस्ट तो करावां के भाई दही मने तो बढ़िया घणो लागो के। वो राजा रे कंवर रो दोस्त हो जको दही लिया ने आपरे राजा रे कंवर रे कने गियो। के भाई थारे कोई फल फ्रूट लावे, कोई मौसमियां लावे, कोई सेवां लावे, कोई संतरा लावे। ए मैं यार दोस्त थारे जिगरी, थारे वास्ते दही लेन आयो के आज। के यार बहुत बढ़िया काम करियो, आपां खाणो जीमां जण दही खाणो जीमां। के मने नी फलाणी जगह के मतलब गुजरी है, दही बेचे और कई बार गुजरी फूट री है न कांई दही कामू जमावे। भाई रे मैं तो खातो खातो के भाई हाथां री आंगळियां खा जाओ के। तो वो राजा रो लड़को कियो के एवं के हाँ, और दही खायो न राजा रो कंवर ही मतलब दही रे माथे फिदा रह गयो भाई दही तो रहे तो एड़ो रहे के। बा है की जगह? तो वो दोस्त बतायो भाई फलाणे चौराया माथे रेवे, फलाणी गली में है, फलाणी बड़ली साइड में है के बा गुजरी रेवे के। तो वो राजा रो लड़को जो आपरे घोड़ो लेन एक दिन आयो बड़ला बाड़ गली में। के भाई थे दही बेचो जको थे ही जो कांई? के हाँ, के मैं ही जा के। आ होळे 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 थोड़ो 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 हेंदी करतो करतो घोड़ा रा पगलिया भरावतो भरावतो एक दिन दही खायो, दो दिन दही खायो, दो दिन दही लेगो, एक दिन दही लेगो, करता करता कांई के बेने गुजरी ने वो हेंदी ज कर ली। हैंदीज कर ली तो वो मतलब काणी मतलब बहुत बीरूं गुजरी ऊं प्यार करण ढूको। हैंदी मेहंदी कर मतलब है ना प्यार रहूं ढूको तो वो गुजरी रे घरे वो राजा रो लड़को कदी बठी रात बासो रहूं ढूको, कदी आवे कदी जावे, महीनो भरियो मतलब हाँ, अंतरो बठे वो जुगाड़ कर लियो। तो बा जाट री लड़की है जको बीने ठा है कि भाई वो राजा रो कंवर है, एर मारो ही पति देव है। बीने मतलब छळणो ही हो, बीने तो राखणो ही हो, पण बी राजा रा कंवर ने ठा कोनी भाई आ ई जाटणी है, वो तो हमज्यो भाई आ गुजरी है। और महीना 2 महीना 4-6 महीना री, दही बेंच्यो, एर पछे कियो कि भाई बीने राजा रा कंवर ने कियो भाई मैं तो आज मारे गांव पाछी जाऊं के। तो वो राजा रो कंवर कियो है के केने जाओ और थे मारे ही रेजो, राणी बणन, थाने राणी बणाई, मेलां में अच्छी तरह बढ़िया राखूं, थे जाओ मती, लट्टा टोपारी करी। तो वा जाट री लड़की कियो नहीं भाई, मने एकर तो मारे गांव के पाछो घर जावणो ज पड़ी के मारे भी लारे है के भाट नाळे। तो वो राजा रो लड़को कियो थाने जको आ बूंदड़ी देऊं, हेर याद राखजो मने, मतलब आ बूंदड़ी देऊं जको अपनी निशानी रह जाए। तो बीने जाट री लड़की ने तो बा बूंदड़ी लेणी जी, बा बूंदड़ी ले ली, हेर बा तो बठूं निकल गई। तो बी टेम रा कई जाट री लड़की रे मतलब प्रेग्नेंट, तो मतलब बीरे महीना चढ़गा। बा जाट री लड़की गी, आपरे पिताजी ने कियो, के पिताजी थाने जो मतलब मैं घूमने गई, आपरे थाने जवाई मिलगा मने, और मैं अच्छी तरह 4-6 महीना मैं बठे रीवी मारे हारे, हेर तो राजा साहब रे बठे, हेर थाने जवाई मतलब मिलगा मने के। तो वो जाट ही बड़ो खुश रियो कि अभी मारी बेटी ने परणीज्यो तो हो राजा रो कंवर पहला इतना दिन लेगो ही कोनी, और चलो एने पाछो सनमन रेगो, राजीपो रेगो और मतलब एने हंसिया खुशिया रे तो गा के। जाट ही राजी रियो के चो बेटा तू बहुत बढ़िया काम रियो, जण कई चाहिजे के। यूं करता करता कई के नी बातां रा दिन तो घणा ही बेगा निकले। तो 9 महीना पूरो रिया र बी जाट री लड़की रे कंवर जन्मियो। के बी राजा रा लड़का रो कंवर जन्मियो बी जाट री लड़की रे। कंवर जन्मियो तो कंवर कई के नी के राजा रो कंवर रो लड़को तो वो इतो ही फूटरो और इतो ही सुंदर, कई के नी के हाथ में ले मेलो रेवे, फूलां रो भारो रे ज्यूं। तो दिन ब दिन तो कई के नी घणा ही बेगा निकले, वो राजा रा कंवर रो लड़को हो, वो तो 5-7 बरां रो रियो जिते वो दिखे को जणा 10-12 साल रो लड़को रे ज्यूं। लड़का खा बैठो मारो। बाबो लड़को कई के खेलण जावे, नाने रे कई के लाडिया थोड़ा ज्यादा ही रिया करे। खेलण जावे पीचका माथे, मतलब अन पीणिया या पाणी लावे तो बेण कई के वो तीरां ही ठोके बे गिलोलां। कोई आणी मटकियां फोड़ दे, कोई आणा चरू फोड़ दे, कोई आणा की फोड़ दे, वो बदमाशियां करे। तो बे पाणी ले जावण आली बे लुगाइयां कियो के मायतां रो तो पता ही कोनी, अठे कीरी औलाद है के, बाप तो कठे है की ठिकाणो ही कोनी रो, अठे माणी मटकियां फोड़े के। तो बी टेम रा बी भाणिया ने बी राजा रो कंवर ने बी जाट री लड़की ने गुस्सो आयो बी लड़का ने। लड़का ने गुस्सो आयो और वो जाट री लड़की ने जान आपरी माँ ने पूछ्यो के माँ रोन मत रो, मारो बाप कुण है? मने लोग मोचा बोले और मेणिया देवे, मने आ बात बता के। तो वा जाट री लड़की को ठीक है बेटा, तने मैं बात बताई दूं के हाँ, पण थने एक मारो वादा करना पड़ी। के कई है थारा वादा? के मैं पूरा करूं, मने तू मारी बात है जो बता के मारो बाप कुण है। तो बा जाट री लड़की कियो कि थने वादो करनो है कि बिन थारो बाप मैं बताऊं, जकण हात जूतरा ठोकणा पड़ेला के थने। तो वो लड़को कियो हात तो माँ थारा तरफ रा, हात कियो मारा तरफ रा के। जूत मैं जरूर ठोकूं, पण तू मने मारो पिताजी कुण है जो मने बताई दे। कियो थारो पिताजी है फलाणा फलाणा नगरी रो राजो है, राजा रो कंवर है, वो थारो पिताजी है के। कियो अच्छा ठीक है, मारा पिताजी है के? हाँ, वो है कठे? के फलाणी फलाणी जगह थारो राजा रो कंवर है, पर थारो पिताजी है वो। वा, वो कियो ठीक है कि मैं जो मारा पिताजी ने होद हेर बेण हात जूत मारे तरफ और हात जूत थारे तरफ नी ठोकूं, जिते तो के मने चैन ही नी पड़े, मारे रोटी खाई पी अंग नी पले के। वा राजा रो वो जाट री लड़की रो कंवर हो जो वो वठूं राजा रो कंवर हो जो निकल गो। वा जाट री लड़की रो वो कंवर निकलियो बठूं बी राजा रे नगरी गयो सीधो। नगरी में गयो तो वो कई मतलब है, बी नगरी रे मायने एक काम वाली बाई बैठ राख्योड़ी राजा साहब रे। तो बा है जको शाम रा बठे आवे, आपरे बीरे राजा साहब रे घर में पू है, पोचा है, रोटी करने बा जावे, काम वाली बाई राखियोड़ी। वो जाय ने बीरूं पहचान बणाई, काम वाली बाई और बी जाटणी रो लड़को, के भाई राजा रे नगरी रे मायने काई रेवे, काई नी रेवे, जको थू है, जको बी काम वाली बाई ने कियो के मने बताई दीजे, है जको बात बताई दीजे पूरी। जण कियो के ईरे मायने अठे ओ रेवे के मतलब, जण बो कियो के बी जाटणी रो लड़को नी, बो कियो बिन जाय राजा ने कह दीजे के हेर ने हवा हेर मिलण आलो के आयगो के भिड़त खेलण आलो के। बा जाय रा के हाको रियो, कियो के गांव रे मायने के हेर ने हवा हेर मिलण आलो आयगो तो के गांव रे मायने डाकू आयगो, चोर आयगो के। तो बा काम वाली बाई है जको बठे हगळो हाको करियो, हाको तो रेगो पूरी नगरी रे मायने। तो वो राजा साहब है, राजा रो कंवर हो जो कियो के भाई एड़ो केड़ो हेर ने हवा हेर मिलण आलो आयो तो बिने डाकू ने पकड़नो भी जरूरी है। तो वो काई गांव रे मायने गुजर हा घणा, तो वो गुजरां ने थोड़ा और सैनिक तो आई जा, तो और 5-10 गुजरां ने कियो के भाई हेर ने हवा हेर ने पकड़ लावणो के भाई मैं हेर ने हवा हेर मिलण आलो केड़ो के। तो गुजर ने तो आपरे सैनिकां में खड़ा करिया भेळा, कियो भाई थाने जको मैं मांग जको धन दौलत देवण ने तैयार हूँ। वा तो बा काम वाली बाई दूसरे दिन आई तो बा जको बात बिने जाटणी रे लड़का ने हुणाई दी, कियो भाई गुजर है जको हेर ने हवा हेर होदण निकली के 6-7 जणा है, ई तरीका रा आदमी है। तो वो जाटणी रो लड़को काई के गांव रे बारला पाड़ चौराहे माथे के कुआजी रो ढाबो खोल और बैठ गो, बढ़िया खिचमितिया करे अच्छी तरह। के वे गुजर आया जणे कियो भाई थे काई हमालो, काई है मने की लागो थे अनवन हमाल थोड़ा, जो थोड़ा किन की री निंग दोस्ती देवो के। तो वे गुजर कियो के भाई ई गांव रे मायने, नगरी रे मायने काई के नी के हेर ने हवा हेर मिलण आलो आयोड़ो है के डाकू आयोड़ा के गांव रे मायने। जको राजा साहब रो आदेश है, बिने म्हाने पकड़नो है के। कियो चाहियो है काई के हाँ। तो वो जाटणी रो लड़को खुद खिचमितिया करे और बैठो जो जाटणी रो लड़को कियो बे गुजरां ने के भाई थाने यूं काई ठा पड़ी के बेन थे तो हीर काई हो, बीरे बाल है, थाने बाल है के जणे के थे काम करो के साहब टकला रह जाओ के। जको थाणी पहचान अलग रहे, बीरी पहचान अलग रहे, नी तो हगळा हरीका ई फिरो, काई मतलब रहे के। कियो ठीक है, हाँ, बात तो सही है के। दूजोड़ा हगळा कियो हाँ, माथा मुंडाई लो के। वा साहब पूरा ही माथा मुंडाई ले, स्टील री ताळियां रे ज्यूं माथा चमके बना। कियो थे तो अलग ही चमको के। कियो हाँ, बात सही है। वा बो जाटणी रो लड़को बेना माथा मुंड एर सीधो गयो बे गुजरां रे घरे। गुजरां रे घरे जायर बे गुजरिया ने कह दियो के आज गांव में डाकू आयोड़ा है जो पकड़ीजण आला है, थाणे घर में के सावचेत रहिजो, शाम रा चोरी करन आवेला के। गांव तो पूरो हलबलाट उठ्योड़ो, जण बे गुजरिया कियो है केड़ो काई है बे आदमी बो हेर ने हवा हेर मिलण आलो डाकू है केड़ो के। कियो माथा मूं टकलो है के, माथा चलके बीरो माथो के स्टील री ताळी रे ज्यूं के। कियो वा जणे के। अबे गुजरिया भाटा ले ले न आपा पर घर में तिक्योड़ी बैठी के आवण दो के म्हाने पड़ू चोर है केड़ो के। और शाम रा गुजर मिलिया कोनी, हेर हवा हेर मिलोड़ो बे टाळे माथा चिलके ज्यूं स्टील रा। आपो आपरे घर गया। घर जाऊं न ढुकार के बे बड़ा बड़िंग, बड़ा बड़िंग भाटा उछाळन ढुकी। के आयगा भाई घणा डोकू के अपणे बे तो गया बेने होदने, हेर जिते ए बड़े घर में। के बे माथा फपड़न के कियो ए बापुड़िया, क्यों मारो ए धिराणिया, म्हे थारा पति हां। तो के सुबह गया जणा थी तरीका रा न आज म्हाने आइन के गयो एक जणो आदमी। के भाई के केड़ो काई है जण कियो माथा हूं टकला थे आगे ही टकला, गया जण तो अलग तरीको और पाछा आया जण अलग तरीका रा, जण म्हाणा में काई दोष है के। के बे गुजर कियो भाई रोन मत रो के। हेर ने हवा हेर मिलण आलो बोईज आदमी हो के। पक्को ही डाकू बोईज हो। अबे जाय गुजर भी राजा साहब ने हाथ जोड़ ऊबा रह, कियो राजा साहब म्हाणूं तो नी पकड़ीजे, म्हाने खुद ने बो मोडा कर मुंडाई और म्हाणी लुगायां कनूं म्हाने जूता मेलाई दिया। कियो भाई जणा अब केड़ी करी। तो वो सैनिक हो बीरे मायने राजा साहब कने, तो वो सैनिक कियो के मैं पकड़ूं के हेर ने हवा हेर ने के थे मने छुट्टी देवो। कियो ठीक है भाई, थने म्हारी आधी राजगादी दे देऊं थने, तू पकड़ ले के। आ दूजोड़े दिन बा काम आली बाई ने पूछ्यो के अब काई सलाह चले है? के बा काम आली बाई कियो के आज नी के बी सैनिक तैयार रियो के हेर ने हवा हेर पकड़ण आलो। तो कियो बीरे कोई बात री कमजोराई? तो के बीरी बेटी ने पनीज है, आज 15-16 साल रेगा के बीरो जवाई नापते रियोड़ो है। तो आ बीरी मेन कमजोरी है के। कियो ठीक है। वा दूजोड़ो दिन बो सैनिक रे घरे महाराज बण परो, बो जाटणी रो लड़को संत बण, बढ़िया पंडित जी बण परो न गियो आपरे बहियां ले पुराणी किताबां। के जाइन कियो भाई कोई जूना जोगां रा टीपणा रे तो कढाई लो। ए जको मतलब कोई हुकी दुकी री रे, जको कोई बातड़ी रे तो पूछ लो के मैं टीपणा काढूं। तो बो सैनिक कियो भाई अपणे जमाई गमियोड़ो है तो आपां पूछ नी क्यों लां। तो बो सैनिक है जो कियो महाराज टीपणो खोलो नी, म्हारे मतलब है पनीज पावणा जको 8-12 साल रिया गमियोड़ो म्हारे जमाई है जको कदी कई आजी। पाछा पंडित जी बण्योड़ा बढ़िया टीपणा जूना जोगां रा खोल्या। टीपणा खोल न कियो भाई आजी थारे 2 दिन और महीने में थारे पावणा हामा के थारे घर आजी के गमियोड़ा है तो। कियो वा ठीक है सा, जण म्हाने काई चाहिजे के। वा बठूं पंडित जी टीपणो काढ पाछा बारे निकलिया। दूजोड़ो दिन बढ़िया कपड़ा फेर, जींस न बुशर्ट न बढ़िया बूट न मोजा न टनाटन हीरो बण परो ने बाल बढ़िया ललका रजन कराए वरान कियो, ए पावणा तो आज आयगा के पंडित बण जवाई सीधो बी सैनिक रे घर गया। तो सैनिक कियो, हो बे महाराज की जको बातड़ी तो के पगां आई गई रे, महाराज बैठो पंडित के हच्चो खड़ो हो के आज तो पावणा आईज गा के। वा सा सैनिक कियो बीरे आपरा छोरियां टाबरां ने लुगाई ने कियो भाई पावणा ने अच्छी तरह अपणे पावणा आयगा है, इतना सालों आया भाई ओळखा है कोनी भाई कुण पहचाणे इतना साल के। वा पावणा आयगा, पावणा ने अच्छी तरह जिमाय सुबह जो बाई ने ही की देवणी है, मने तो मतलब मैं तो बैठे नहावतो दौड़तो पूगूंला। क्यों राजा साहब रो आदेश है कि भाई मतलब इने हेर ने हवाई हेर ने पकड़नो है के। कियो ठीक है। वा बा सैनिक री पत्नी है जको आपरे लड़की ने बढ़िया अच्छी तरह सुबह हीक दे दी, गेणो गांठो दे, दूध फेराय, फेर उन कियो वा बाई घणा सालों पावणा आया, हेर थारे पिताजी तो वैसे ही कियो बेगो मोड़ो पूगूं। वा बो काई करियो के ठग बी छोरी ने ले जाए आगी थोड़ी, हेर बो गेणो गांठो कोई परो बी जाटणी रो लड़को और बीने पाछी आपरे बाप रे घर हीक दे दी। बा लड़की जाइन कियो, ए महाराण मने कठे मेली, बो इज ठग हो थारो बाप हगे ज के। के है, के है। वा सैनिक है जको राजा ने जाय हाथ जोड़ ऊभो रेगो। कियो राजा साहब, म्हारी खुद री बेटी ने बो हेर ने हवाई हेर घरूं आय लेन गी परो न बो पाछी बो ज गेणो गांठो जको ले लुवार बो ठग हेर ने हवाई हेर मिलण आलो बो पाछो म्हारी बेटी ने लूट न पाछी मेल दी बापुड़ा, बो म्हारे खुद रे घर में ना आए बेटी ने ले गो और बीने मैं काई पकड़ सकूं, म्हारी काई औकात है के। बो सैनिक हाथ जोड़ न हाथ झटक दे राजा साहब मूंडा के बाबूजी म्हारे थाणी कोई आधी प्रॉपर्टी नी चाहिए। जण राजो कियो के भाई जण अब मने तैयार रहणो पड़ी, जण अब काई करां के। वो राजा साहब आपरा घोड़ा कियो तैयार करो, सैनिकां ने कियो रेवो तैयार, बाहर चढ़ां के आपां गांव रा आज पूरे पोरो लगावां के पकड़नो जरूर है हेर ने हवाई हेर के। वा राजा साहब घोड़ा ले निकलिया सैनिक न, जिते बो काई करियो के जाट लड़को बठे चौराया रे माथे गट्टी लेर खासा मणा दूण बिरिया चीणा लेर बैठ गो बैठो, बड़ी बढ़िया बूढ़ी डोकरी बण्योड़ो चीणा दळे। तो बे सैनिक कियो के बूढ़े मासा आज थे अठे आ रात ने अंधारा रा अठे थे कीकर चीणा दळो? तो कियो भाई के सैनिक आई, राजो कियो के घोड़ा ने मतलब है दाणो देवणो, मने बो हेर ने हवाई हेर कियो के भाई घोड़ा आई रे दाणो देवणो और बो मने के नियोजन में दळूं के। तो बे सैनिक आला कियो जण बो से आज अठे आई रट रट बैठा रोई डोकरी ने कियो के तू उठ म्हां गट्टी दळां, हेर बो आई अठे जण भाई मतलब इने पकड़ लेवां के। वा बो जाटणी लड़को बे डोकरी रे कपड़ा खोल चलाई दिया। एर बढ़िया दूजा कपड़ा फेर लड़की रो रूप कर सुंदर सुशील न दियो ले हाथ रे मांयने न बी राजा रे कने, बो राजो बल्ला पाड़ू बो निंग राखे। राजो काई एक बढ़िया पींजरो घड़ा लेन गयो। कियो बी हेर ने हवाई हेर ने पकड़नो, पण बी पींजरा में घाल पकड़नो, यूं तो बो पकड़ावे कोनी के बे। वा बो बढ़िया बामणी रो बिरामणी रूप कर परो ने सुंदर सुशील एड़ो फूटरो बो जाटणी रो लड़को, लड़का खा बेटो को जणे 12 बर री लड़की रे ज्यूं। हेन बो दियो ले हाथ रे मांयने गयो तो बे राजा साहब बीने देख कर मतलब कियो, भाई रात रे बिकेर लुगाई अठे? तो के मैं फलाणा फलाणा बिरामणी लड़की हूँ। हेर बो सैनिक रे राते चोरी री वी, जको मैं बीरा कांई के चोर रा है जो भी ठग रा खोज हमाळूं के। तो वो राजो जको देख बिने बातां लागो के भाई इतनी फूटरी, इतनी सुंदर, इतनी सुशील है न रात रे बीके फिरे। तो बा कियो के थे राजा साहब, थे कांई हमाळो? तो के मैं है जको बी हेर ने, हवा हेर ने, बी ठग ने ज हमाळां अर बो म्हाणे हाथे कोनी आयो के। के ओ कांई है बणायोड़ो? के ओ बीरे वास्ते इज के पिंजरो बणायोड़ो है। के राजा साहब, इण पिंजरा रे मांयने बीने कीकर घाल लो? तो राजा साहब बीरे बेकावां बातां में लागो, मोहित तो बो रेगो। तो बो राजा साहब कियो, तने बड़न बताऊं कांई? तो के हाँ, थे बड़न बताओ, कीकर बड़े इरे मांयने? कुण बो जाटणी रो लड़को जको लड़की बण्योड़ो बी राजा ने छळे। तो बो राजो जको बी पिंजरा में बड़्यो के यूं बड़े, तो के बो ताळो कीकर लागे? तो वो राजो जको ताळो देर बतायो के देख ले, ओ यूं ताळो लागे। वा ताळो लागो और के बो फट चाबी काढ परो चार पांच बी राजा रे जूत मेल्या। जूत मेल चूंदड़ी उतारी खवा माथे, माथा माथूं नीची। के कियो रे बापूड़ा, है कुण? राजो कियो के बे सैनिक तो बैठा बठे घट्टी दळिया जकण बठे दळियो ही दळे बे, चीणा ही दळे, कियो बठे आई, अर बो राजा रे दो चार जूत मेल्या। जूत मेल्या तो बो राजो कियो के बापू हेर ने हवा हेर मिलगो, पण तू है कुण? है जको सौ ई गुना तने माफ है, अर है जको मने तू बात बताई दे के। कियो मैं हूँ के थारो बेटो, दूजो कुण है के? के म्हारो बेटो? कियो हाँ के। तो वो राजा साहब ने वो जाटणी रो लड़को कियो के तू फलाणी फलाणी जाटणी हूँ शादी करी के नी करी? कियो हाँ के करी। के तू पहला कांई बोल बोलिया? तू बी जाटणी ने कांई कियो और बा जाटणी थने कांई कियो के थारी औलाद कनूं मैं थारे जूत मेलाऊं, तो मैं थारे जूत मेलूं। पहली बात तो मैं हूँ थारो बेटो, पण तू शादी करी के नी करी? कियो मैं शादी करी। कियो बीने तू आधी चंवरिया में छोड़न आयो के नी आयो? कियो आयो। कियो फलाणी फलाणी नगरी रे मांयने बा गुजरी दही बेचण वाली आई कोनी आई? कियो आई। कियो बठे तू 4-6 महीना बीरे कने रियो के नी रियो? कियो रियो। कियो जण मैं हूँ थारो बेटो, अर बा जाटणी है जको थारी है लुगाई, अर तू वादो करियो के नी करियो के मतलब थने आधी कुलरी छोड़ूं, तो थू उणने आधी कुलरी छोड़ी तो बा जाटणी थने कियो के नी कियो के थारी बेटा रे कनूं थारे हात जू ठोकाऊं, तो हात जू तो है म्हारी माँ रा पांती रा, और हात जू तो है के म्हारा पांती रा। तू राजो रे, म्हारो बाप बणन म्हारे मांयने म्हारी माँ में आ हालत करी के। तो वो राजो कियो, बावजी, सौ ई गुना बेटा थने माफ है, थारी माँ ने बुला। तो वो जाटणी रो लड़को बुलायो बी जाटणी ने। जाटणी ने बुलाई तो कियो के मतलब बो ई निशानी बा जाटणी राखी, बा बूंदड़ी दी जको। तो बा जाटणी बी राजा रा कंवर ने बताई, कियो आ बूंदड़ी दीवी के नी दीवी थे? कियो दीवी। फलाणी फलाणी नगरी रे मांयने दही खायो और थे रियो के नी रिया? कियो रिया। कियो बा मैं गुजरी कोनी, मैं जाटणी ही। अर बठे तू म्हारे कने रियो जदी ओ म्हारो बेटो रियो। अर आ थारे हात जूत ठोकाया। हूँ जाटणी के कोनी हूँ? कियो हाँ बापुड़ी है जाटणी के तू असल खानदान री के। तो वो राजा साहब आपरी, राजा रो कंवर आपरा कंवर ने और बी जाटणी लड़की रा आपरी पत्नी राणी बणाई आपरा महलां में लेगो और बा जाटणी बीने राजा रा कंवर ने सबक सिखाया। तो आ म्हारी एक कहानी आपने कैसी लागी? बढ़िया लागी रे नी तो लाइक और शेयर और सब्सक्राइब करना मत भूलजो म्हारा भैया हो। राम राम।